बतिया साच कहिले। माई हो 9 दिन नवरातन में हम उपवास रहिले। माई हो 9 दिन नवरातन में हम उपवास रहिले। के भीतर आइल बाड़े नवमी के पावन महीनवा हो महीनवा हो। सुनी के माई भक्ता लोगन के गदगद भइल बसिनवा हो सिनवा हो। साल के भीतर आइल बाड़े नवमी के पावन महीनवा हो महीनवा हो। सुनी के माई भक्ता लोगन के गदगद भइल बसिनवा हो सिनवा हो। हम पड़तानी पाँव दे ममता के छाँव कहे के निराश करीले कहे के निराश करीले। माई हो 9 दिन नवरातन में हम उपवास रहिले। माई हो 9 दिन नवरातन में हम उपवास रहिले। संदीप देहाती लेके गैले लाल चुनरिया हो चुनरिया हो। शेरवा सवारी कई के मातारी आवा मोरे दुअरिया हो दुअरिया हो। राइटर संदीप देहाती लेके गैले लाल चुनरिया हो चुनरिया हो। शेरवा सवारी कई के मातारी आवा मोरे दुअरिया हो दुअरिया हो। रविंदर लालन कोनो मांगे नहीं धन दोसे